संवर तप धारी, म्हारो कुण संग लगन लिखाओ। हे माँ, रणोच्चय में अजमाल जी राज एक लड़को है जिणरो नाम है रामदेव। म्हारे कहणे सूं तू एक ब्राह्मण ने सोने ऊं नारियल मंडा उण जगह रे माथे भेज दे। दलजी शाम रा घरे आवे, आपरे पतिदेव री उतरूड़ी शिकल देख और जान केवणे लागी, पत्नी के पिवजी सुणो न कन्या कही सो बात। अजमल घर अवतार से तो ब्याव करो उण साथ। पत्नी के पिवजी सुणो कन्या कही सो बात, अजमल घर अवतार सो ब्याव करो उण साथ। ए पतिदेव, आपणी बाई केवे, रणोच्चय में अजमाल जी राज रे एक लड़को है रामदेव, उण जगह रे माथे म्हारो ब्याव कर दो। दलजी बहुत दुखी के कोई बात नहीं, अगर बेटी आपरो बर खुद बतावे तो भेज दो ब्राह्मण ने। एक महाराज ने बुला, सोने ऊं नारियल मंडा और देन रवाना करियो रणोच्चय। रामदेव जी री माता मैणादे ब्राह्मण देवता ने वो नारियल हाथ में देख मन में बहुत प्रसन्न हुई, बहुत खुशी हुई कि देखो आज म्हारे बेटे को घरे बैठो नारियल आयो है। कह्यो महाराज, लड़को बैठो म्हारे पोळ में, आप जा देख न आ जाओ। रामदेव जी महाराज एक एड़ी लीला करी, 80 साल री उम्र धारण कर, हाथ एक डाढी बधा, माथे में मोटो साफो बांधन बाबो बैठ गया। महाराज गया पाखती जान देख्यो, रामदेव जी रे दादोजी कोई बैठा वेला, गले बैठ गया। दो एक घंटों तो हथाई करी, दो एक घंटों पाछा आया। माँ पूछ्यो, कईं आपने लड़को पसंद आयो? महाराज के, बात कोई लड़को है तो पसंद करूं। मैणादे जी गया, जान देखे तो बाबे रो वो रूप धारण करियोड़ो। जान कह्यो रे बेटा, वो दिन याद कर, जिण दिन गांव रा किसान लोग थारे बाप रो मुंडो नी देखता, अरे थारे बाप ने बोंजियो के बतलावता, ए थू आज ब्याव रे वास्ते मना करे। रामदेव जी ने वो दिन याद आयो। पाछो वो ही रूप धारण करियो, सूर्य भगवान री किरण वेगी, अवतारी पुरुष हा। महाराज तो लायो ओटो टूटो तिलक करियो, बहीर होवणे लागा। एन मैणादे जी हीरा मोतियों थैलो भरा दियो है तो महाराज के आज भूख गई है, बामणी राजी कर दी हो। जाऊं जठी रिपियों को तो कोई आज तक ही दियो नहीं। महाराज गया पाछा अमरकोट। नेतलदे री हाथे री सखियों पूछ्यो, महाराज, बाई ने बर केड़ो मिलियो? महाराज तो लाई जैड़ी बात देखी वे वैड़ी बतावे। महाराज के कईं बताऊं, छोरियों के मैं समझ गई। बाई पोंगला है, कोई चौरंगो मिलियो वेला, बाकी मिलिया बर। अठीने रामदेव जी महाराज रे ब्याव री खुशियां, मंगला गीत गावे, ढोल नगारा धुड़े, सखियों गुण बैठे। उण जगह रे माथे माता मैणादे रे आंख्यां में आंसू। रामदेव जी महाराज कह्यो, हे माँ, देख मैं थारे कहणे हूँ तो आज ब्याव करूँ और थू इतनी दुखी कईं बात है बता। मैणादे जी आपरे बेटे ने केवणे लागी, अरे लाछा तो आई बेटा सुगणा को नारी। ए लाछा तो आई बेटा सुगणा को नारी। अरे सुगणा बाई ने बेटी लावो जी रे बेटी लावो जी, अजमाल जी रा। लाछा तो आई म्हारी सुगणा को नारी। लाछा तो आई बेटा सुगणा। माता मैणादे के बेटा, थारे काके री बेटी दो बहना है, लाछा और सुगणा बाई। लाछा बाई तो आज अठे आयोड़ा, सुगणा ने परणायो ने 12 बरस हुगा। 12 साल हुई पाछा कदी पीर का रूंखड़ा भी दिखाया नहीं। और जब तक थारे ब्याव में थारी बहन सुगणा नहीं आवे, ए बेटा, म्हारे मन में खुशी होवे नहीं। रामदेव जी महाराज कियो, माँ, जरा मैं म्हारी बहन ने लेवण ने वास्ते जाऊं। माँ कियो, नहीं बेटा, थने अगर जावणो कहूं तो पूंगला पड़िहार बड़ा खतरनाक है। बे मुंह ने मुंह गैर शब्द बोलता चेज करे नी, और बस थूं ही तलवार म्यान बारे करतो टाइम लगावे नी। इण वास्ते बेटा थूं रहवण दे। रामदेव जी महाराज कियो, माँ, बे तो मुंडे मुंह मर्जी आवे ज्यूं बोले, और मैं हुणतो रहूं, म्हारे क्यों चूड़ियों पहरने। रामदेव जी कहने लगा, ए संत री घर में माँ जन्म लियो मैं, ए संत री घर में जन्म लियो माँ, म्हारे तो हाथ खड़ग उठ जावे। अरे संत री घर में जन्म लियो मैं, हाथ खड़ग उठ जावे दियो। म्हारे कमर माला, अरे रणों रा राजा रे, अरे नीले घोड़े वाला लीलो सांवळो जियो, म्हारे कमरिया माला। अरे मारवाड़ धावे बाबा, गोरवाड़ धावे रे। मारवाड़ धावे थाने, गोरवाड़ धावे रे। आखी गुजरात माळवो धावे जियो। खम्मा खम्मा रे कंवरिया जी म्हारा। खम्मा खम्मा रे कंवरिया जी म्हारा। खम्मा खम्मा रे कंवरिया जी म्हारा। बोलिए अजमल घर अवतार की। रामदेव जी महाराज के माँ, अरे म्हारो संत री घर में जन्म है, संत री घर में जन्म लियो, म्हारे हाथ खड़ग उठ जावे। अगर बे गैर शब्द बोले तो मैं 1 मिनट लगाऊंला। माँ कियो, बेटा थूं रहवण दे, ब्याव रो घर है। के तो अरे आपण भोळी रतने राईके ने लाओ। रतने नाम रो राईको रामदेव जी रे हांडियों चारतो। नौकर गया जान कियो, रतना, थने पोळ में बुलावे। रतनो राईको हांडियों रा दवणिया घाल खवे रे माथे एने आयो पोळ में। रामदेव जी महाराज एक सोने रो बीड़ो मंडवा और उण सभा में घुमाणो शुरू करियो। रतनो आन पूछ्यो, रे भाई, यो बीड़ो कैरो है? के बीड़ो है तो सोने रो। तो के थे लोग लो क्यों नी? बे के बस थूं ही उठा ले। रतनो के म्हारे आगे तो आवण दो। बीड़ो घूमतो घूमतो जी रतने राईके रे आगे आवे, झट बीड़ो उठायो। उठान पूछ्यो, बीड़ो है कैरो? के रतना, वो पूंगलगढ़ जावणो है। अरे राईका, रो थारे बाप ने। बठे जावता जावता ही दिखे, पाछो एक ही नी आयो। रामदेव जी पूछ्यो, भाई बीड़ा किसने उठाया? रतने राईके ने। बुलाओ रतने ने। बुला कियो, रतना, थने पूंगलगढ़ जाणो है बाई सुगणा ने लेवण ने वास्ते। रतनो के बाबा, पूंगलगढ़ अठूं 100 कोस पड़े, मैं बूढ़ो आदमी, आपरो काले ब्याव, मैं कद तो पूंगलगढ़ जाऊं, कद सुगणा ने लेन आऊं, बहानो बणावे। रामदेव जी महाराज के रतना, यूं कर, टोळे में जा, बढ़िया देख तो ऊंट लिया। पहला आ ई साधन हा, ऊंट गाड़ी, घोड़ा गाड़ी, बळद गाड़ी। रतने देखियो, मामलो ठीक है, पण जाओ कोई बढ़िया ऊंट लाओ ना तो बेटो पुगा दे। के तो आपणे कहीं कोई ढोळे पड़ियोड़ी देखो। गयो उण टोळे में, एक बबूल थी ना होई, हवा रे झोंके हूं बेवे। जय जय करतो जोधपुर, नाना करतो नागौर, पालतो पालतो पाली, खींचतो खींचतो खिजूर, रतनो जान घाली मोरी। लेन आयो पोळ में। रामदेव जी देखियो, भक्त रे मन में शंका दिखे, इण बमूर्ति ने कीकर पकड़ लायो है। रामदेव जी महाराज कहने लगा, रतना, अरे भूरियो चाकोड़ो म्हारो रतन सजायो। अरे भूरियो चाकोड़ो म्हारो रतन सजायो। अरे पीतळिया पिलाण मंडाया जी, ए मंडाया जी, ताजी माल जी रा कमरा। खमा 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 रे कंवरिया जी माल। अरे चोरी चोरी धावे जिना दुखड़ा मिटावे। अरे चोरी चोरी धावे जिना दुखड़ा मिटावे। अरे पापी दुखड़ा सूं आगो जावे जी रे, आगो जावे जी। बोलिए अजमल घर अवतार की। रामदेव जी महाराज के रतना, ऊंट बड़ो जबरदस्त लेन आयो भाई। अरे भूरियो चाखोड़ो म्हारे रतने सजायो, पीतळिया पिलाण मंडाया। रतनो राई को के बाबे रे आंख्यों में मीटर घूमगा दिखे, चश्मो लगाणो पड़ी। लायो तो हूँ होंड, इने ऊंट बतावे। रामदेव जी के रतना, थोड़ो म्हारा में देखजे। रतनो राई को जोई बाबे रे हामी देख न पाछो होंड रे हामी देखे, ऊंट ऊभो उगाळे। रतन रे आत्मा में विश्वास आयो, ओ धणी मने मरण तो नी दे। रामदेव जी ने ध्यान हो घरे जाओ तो ही बा, ओ भरने के लुगाई जावण दे कोनी, बाई रोवणे लागो। और रामदेव जी 51 तोला री एक आड पकड़े, रतना बे तो घरे मेल देजे, तू अपने जा। गयो घरे रतनो राई को। एन लुगाई पूछ्यो, आज यो मुंडो उतरूड़ो कीकर है? अरे के मैं आज तूमणगढ़ जाऊं, बीड़ो उठा लियो। अरे राई का रो थारे बाप ने। ओ आज लास्ट मेळो है आपणो। बा गळे में 51 तोला री आड जोई लुगाई ने पकड़ाई। एन के यूं कांई चिंता करो, काले आ जाओ पाछा। जाओ कने। लुगाइयों ने कहणे को शौक घणो है। रतनो राई को चलियो उण होंड रे माथे पाछो। आ बमूर्ति विमान बण गई। एक पलक में ले जा और तूमणगढ़ छोड़े। गांव रे बारे कोई तालाब जिसमें पणिहारियां पाणी लेवण वास्ते आई और परदेसी आदमी ने देख और पूछणे लागी, अरे कठा सूं उठीड़ा बीरा आवियो परदेसी बीरा रे। आगे कठी रे बीरा जाए परदेसी रे। आगे कठी रे बीरा जाए परदेसी। रतनो राईको के मैं गढ़ रणुचे हूँ आवियो, आगे पूर्णगढ़ जाय। ज्यों ही पूर्णगढ़ रो नाम लियो, एन पणियारियो के अरे राईका, अगर तू मारी बात मानतो वे तो अठों ही पाछो घूम जा। रतनो राईको के नहीं, मारे रामदेव धणी रो मंडियो है ब्यावणो, मैं तो मारी बहन सुगना ने लेवण आई, मैं मारी बहन ने लेवण ने वास्ते आयो, उण वास्ते पाछो नहीं जाऊं। और अगर अठ तक आयगो तो कुछ भी हो जाओ पण जान आओ। रतनो राईको पाछो बबूलती रे माथे चढ़ियो, हांड रे माथे चढ़ोड़ो ही पूर्णगढ़ पहुंच जावे। विजय सिंह जी रे गढ़ रे चढ़ोड़ो माथे ही मोय बड़न ने लागो। रामदेव जी रे बहनोजी रो नाम हो विजय सिंह। विजय सिंह जी ने जान रतनो केवण ने लागो, साहब, विजय सिंह जी रो गढ़ कियो है? विजय सिंह जी के थने बुझा कियो झोपड़ी दिखे। रतनो हमझ गो। ए बोले जका मारा जीजो सा ईज दिखे। क्यों पहला ठाकरों में नियम हो, गढ़ रे आगो कोई चढ़ोड़ो जा नहीं सकतो, उगाड़े माथे कोई बह नहीं सकतो। वने और गुस्सो आयो रो। रतनो राईको हांड नीचे उतर जान वा कुंकुम पत्री पकड़ाई। अब विजय सिंह जी तो कदी स्कूल के लारों में बेवड़ा नहीं। बिने देख के हाँ में पढ़ ली, मोटा मोटा हमजा थारे मुंडे हुणा दे। रतनो के बड़ा गो मोह है लिखियोड़ा है, पण पढ़ियोड़ा वो तो। रतनो के रामदेव जी महाराज रो ब्याव है और मैं मारी बहन सुगना ने लेवण ने वास्ते आयो हूँ। ज्यों ही रामदेव जी रो नाम लियो और विजय सिंह जी कयो, राईका, अब की बार थारी जबान ने, मैं कामड़ी को नाम ले लियो, थारी जबान काट दूंला। विजय सिंह जी कहने लगा, अरे उण कामड़ी रो नाम मत लीजे, ए उण कामड़ी रो रतना नाम मत लीजे। अरे थने घेरूंला कैदड़ली रे माई ओ। अरे उण कामड़ी रो नाम मत लीजे। अरे घेरूंला कैदड़ली रे माई ओ। बोलिए अजमल घर अवतार की। उण कामड़ी को नाम मत लीजे, नहीं तो घेरूंला मैं कैद रे माई। ए रतना, अगर तू अब की बार रामदेव जी रो नाम ले लियो, तो मैं तने जेल में बंद कर दूंला। रतनो राईको के ठाकुर साहब, थे तो जेल में बंद करता करता करो, मैं थने हमारो चावल जिमा दूंला। अरे धीरे धीरे ठाकरा थे बेजा मत बोलो, मारे रामसा रो पार नहीं पायो, आपने ठा थोड़ी मारे बाबो कुण है। विजय सिंह जी के कने 7.5 पीसी नौकर बैठा। विजय सिंह जी कह रहे थे, इतना मारे नौकर, उण कामड़ी रो एक नौकर आयो है और 2 घंटा मारे हामी जबान करियो, थे बैठा देख रिया हो। मिनी ऊंदरे ने कीकर पकड़े, रतने राईके ने पकड़ ले जान जेल में बंद कर दियो। उणी हांड ने ले जान पाइका में घेर दी। सुगना बाई रे दो नणदों ही, एक तो बेचारी हाकरी, और एक म्हारे इण भाई रे धर्मबहन व्हे जणी लट्टा ऊना लोट-पोट चूंग चाबे पीसती, हार ऊनी घटी पीस ने एक गाळो घटी में ने एक मूंडे में। पड़ोसणियों कहे, बाई यूं कांई करे? के बस नाश्तो करूं, टाबरों दूध लाग जाए। ओडी सो पेट, कटारी छाती, मण भर मैल जुदा छिटके। भैंस जैड़ो रंग भयो गोरी सुंदर, कानों के बीच गुच्छा छिटके। बैद बैद झिपोरा बधावड़ी। लुगाइयों कहे, बाई थोड़ो माथो गूंथ ले। के रे को, राबड़ी चेप न गूंथ ले। बोले तो भैण भुजंग खावे, बतलाई वे तो आड़े में छिलूड़ी पट करे ज्यूं करे। बोले तो भैण भुजंग खावे, डाढ के बीच कंकर खटके। कवि गंग कहे सुण साहब, रूप ही देख गधा भिड़के। कुलक्षणा औरत वे नी, उणरा महात्मा लोग लक्षण बताया। चाले डगबड़ चाल, लुगाई बहे जणा धमका देती ज बेवे। चाले डगबड़ चाल, बा दीखती डाकण दीसे। रांधे धान कुधान, पीसणो मोटो पीसे। दलिये री दो फाड़। अब दलिये की दो फाड़ करिया पछे कोई रोटियां बणे? दलिये री दो फाड़ पछे थूक दे रोटी होंदे। नहीं गागरे घेर, नहीं कोंचड़ी रे कस बांधे। उघाड़ो राखे ओदरो, आडो नहीं देवे वा पल्लो। गिरधर कहे कविराज, एड़ी रांड ऊं रंडवो ही भलो। एक बेचारी हाकरी, वा जा फरीन सुगणा बाई ने कियो, बाई सा, आपरे पीर रो पतो नी, थोरो भाई है या दूजो कोई हो तो मने ठा नी। पण जिने म्हारो भाई जेल में बंद कर दियो और उणरे साथ में एक सोंड है जिने पाइका में घेर दी। सुगणा बाई के म्हारो भाई आवतो जणा कोई टाइम लागती। अरे बेचारो भाड़ियो रतनो राईको है। सुगणा बाई और दुखी रोवणे लागी, वा रे बाबा, मैं तो आगे ही घणी दुखी और तू इण भोड़ी रतने राईके ने बेचारा ने भेज म्हारे डबल दुख कर दियो। रोती रोती कहे, हे बाबा, मैं सुणियो तू आंधों ने आंख्यों देवे, तू पांगळों ने पग देवे, निपुत्रों ने तू पुत्र देवे। अरे थारी एक बहन ने आपरी माँ सूं नी मिला सके, तू म्हारो केड़ो भाई है? सुगणा के मैं सब बात समझ गई, तू मने लेवण ने वास्ते क्यों नी आवे कि मैं थारी सगी बहन हूँ नहीं। सुगणा रोती रोती धूपियो कर महल रे माथे चढ़ जावे और कांई लिखे, अरे लेने धूपियो बाई महलां चढ़ी गी। ए लेने धूपियो सुगणा महलां चढ़ी गी। अरे आ तो कुरजां कुरलावे दियो। अरे लेने धूपियो रे महलां चढ़ी गी। अरे कुरजां कुरलाई दियो। खमा खमा रे कंवरी मातरा। अरे रणोजे रा बाबा रे, अरे रणोजे रा राजा हिक सांभळो दियो। खमा खमा रे कंवरी मातरा। अरे दुष्टियों ने क्यों परणाई रे दियो? सुगना ज्यूं कुरळाई। सुगना बाई रोवण ने लागी, आंख्यां में सोवण भादवे रे इतने आंसू पड़े। रोवती रोवती के, मर जो मैणादे मां, सरप थने खाई जो। हे मां, थने ही सरप नी खायो। म्हारे पूंगल रे सिवाय और कोई सासरा है ही नहीं। गोणिये री जाज बीरा तू समंदर में उतारी। ए बीरा, गोणिये के डूबोड़ी जाज तू समंदर में बचान लायो। अरे थारी सुगना रोवे, लेवण ने क्यों नहीं आवे? सुगना बाई रोवती रोवती बाबे ने अरदास करे, बासा रहण दे ने। सुगना बाई रोवती रोवती रामदेव जी महाराज ने अरदास करे और कहण ने लागी, अरे रणूचे री जाइए मां, मने पूंगल गढ़ परणाइए मां। अरे रणूचे री जाइए मां, मने पूंगल गढ़ परणाइए मां। अरे पूंगल गढ़ परणाइए मां, मने दुखड़े में परणाइए मां। अरे रणूचे री जाइए मां, मने पूंगल गढ़ परणाइए। रणूचे री जाइए मां, पूंगल गढ़ परणाइए। बोले सुगणा बाई के बीर की। यूं सुगणा बाई रोवणे लागी। रामदेव जी महाराज रात रा नींद में सूता। नींद में सूतो ने सपनो आवे। उठन के माँ, मने रात रा बहुत ही खोटो सपनो आ रियो है। माँ पूछ्यो, बेटा, सपना री बात है, कई सपनो आयो, बता। रामदेव जी महाराज के माँ, मैं मारी बहन सुगणा ने रात रा नींद में रोवतो देख। माँ कियो, बेटा, मैं कई कर सकूं, बता। जब तक देख थू लेवणे वास्ते नहीं जावे, थारी बहन सुगणा आ नहीं सके, और थने घी पायोड़ो बेटा, मैं थने ही भेज नहीं सकूं। रामदेव जी महाराज कियो, माँ, कुछ भी हो जाए, मैं मारी बहन ने पहली लाऊंला, बाद में मैं ब्याव करूंला। अवतारी पुरुष हा, नीले घोड़े री सवारी कर और पंचमुखी शंख बजायो। ए हरबू पाबू मासियाई भाई, 33 करोड़ देवी देवता इकट्ठा होन आवे। रामदेव जी महाराज नीले घोड़े की सवारी कर हरबू पाबू जी ने साथे ले और चढ़ाई करे, एक पलक में पुंगलगढ़ पहुंच जावे। पुंगलगढ़ रे बाहर एक सुरकुड़ो बगीचो। रामदेव जी महाराज वठे जान घोड़ो रोके। अब भगवान जावे बठे बगीचा कोई सूखा थोड़ी रे, वो बगीचो हरियो हो। एक फूला नाम री मालण डेली बठूं लकड़ियों लेन जावे। सुबह री टाइम आन देखी तो कोई रस्तो भूल गई, बात कई है। आज बगीचो हरियो कीकर? आगो गालियों काढती आवे, किनो सत्यानाश लियो। अरे किने ओ कालिंदर खायो? पूछ्यो कई के मारो बगीचो हूको हो जने हरियो कर दियो। रामदेव जी महाराज कियो, मालण माँ, अगर बगीचो हरियो हुयो तो अच्छी बात है, और आपरे इन बगीचे रो कोई नेक होतो है तो नेक ले लो। मालण माँ के थारो डोड ही दिखे नेक देवणियो रो। होठों माथे जीभ फेर नेड़ी आन के रुपया लूं 1.25 लाख। रामदेव जी महाराज के 1.25 लाख तो मैं आज तक देख्या नहीं, पण मैं मारी बहन ने मायरो भरने वास्ते जावां। इन वास्ते मारे कने 3 तोला रे होना री टोटियों है। ए थे कहती हो तो मैं आपने दे दूं। मालण माँ देखियो 1.25 लाख ने कई माथे में लेवा, 56,000 रा भाव है। अपणे टोटियो ठीक है, कई बार आपो पैरो और पछे अपनी बेटी ने देवो मायरे में जब भाई राजी होई। ओढ़नियो फाड़न हकरिया डोरा बटना हरू करिया। देखियो टोटिया में भार घणा वे, कोनरा टूट नहीं जावे। हरबू जी के भाई ने कड़ी टोटियों पेरावे, घणा पर याद करे छे। अवतारी पुरुष किना नाक वान बाटे। मालण माँ होठों माथे जीभ फेर नेड़ा लो जना पेराओ टोटियों। रामदेव जी के की हलबा हो, नेड़ी बुला, मंछा रूपी एक कटारी निकाले। मालण माँ रा दोनों ही कोन रा धोबो भरा दियो, ले जाओ थोरी ये टोटियों। मालण माँ रा कोन बडुड़ा, गुस्सो आयो। और जावती कह, देखो म्हारा ठाकर साहब बहुत गुस्से वाला है, थे म्हारा कोनड़ा काट्या हो, थारो नाक नी बढ़ाऊं तो म्हारो ही नाम मांगण मां नी। बाई रोवणे लागी। रामदेव जी कहे, मांगण मां, एक छोटो समाचार थारा ठाकर ने म्हारो ही कह दीजो। कोनड़ा बाढोड़ी रियो बलती के कोई कहणो है? इतो कह दीजो, वो रुणेचे आळो कोमड़ियो कह जको चढ़ाई करन आयो। मांगण मां देखियो, अगर ठाकर साहब ने जान कहूं कि थारे हाळो जी आया, म्हारा नाक कोन बाढ दिया, तो कही भाई रस्ते बेती के तो नाक कोन कुण बाढे, तू कीं बदमाशी करी वेला। पण आपणे कई हंसता ही हालो। मांगण मां ठाकर साहब रे महल रे आगूं हंसता हंसता निकले। विजय सिंह जी कह्यो, मांगण मां आज हंसो घणा। अरे के कोई रे, आज थारे हाळो जी आवड़ा है। अरे रांड रो नाक बाढ लो। मांगण मां देखियो, कोनड़ा बिण बाढ लिया। ओ जे इण बाढ लियो, पर अठे तक अंग्रेजी फैशन ना मुंह तो राखणो पड़े। मांगण मां कहे, ठाकर साहब, म्हारी बात सुणो। अरे म्हारी नाक काटो कांई, नाक थारो कटसी। अरे म्हारी नाक काटो कांई, नाक थारो कटसी। अरे रुणेचे आळो तंवर चढ़ आयो, चढ़ आयो। खम्मा, खम्मा, खम्मा रे खम्मा। ए चोरी चोरी ढावे जाने बाबो दे दया। अरे पापी दुखड़ा सूं आगो जावे धीरे, आगो जावे। बोलिए अजमल घर अवतार की। अरे मांगण मां के, ठाकर साहब, म्हारी नाक री चिंता छोड़ो। के तो म्हारी नाक थे काटो कांई, अब नाक तो थोंरो कटसी। ठाकर कियो, मांगण मां, एड़ी कांई बात होगी? अरे के चढ़ाई करन आयगा है, किताक लोग है, घणा तो कोन, दो एक आदमी ने एक घोड़ियो है। विजय सिंह जी कहे, म्हारा 7.5 बीसी नौकर बैठा, हाव होनी तनखा लेवे। नौकरां ने दियो आदेश, जाओ बंदूक लेन बाबे ने घोड़े ने हेंगों ने मारन आ जाओ। नौकर बठूं ले बंदूकों ने हुया रवाने। जई उण बगीचे में बड़े, रामदेव जी री लीला रो कोई पार नहीं। अरे डाली डाली रे माई बाजे।